हम परीक्षा में फेल हो गए बनी। आज लोग इनके सिखाएम कि परीक्षा में फेल भइला पर कैसे अपना गार्जियन से बताए के बा बिना पिटैले। का बरे काहे होता रे? हमरा के तुम मारो, मार के मुआ दो हमरा के। हम बहुत खराब काम कइले बनी, तारी इज्जत एकदम माटी में मिला देले बनी। का भइला बेटा, कुछ भइल बा का? हम परीक्षा में फेल हो गए। परीक्षा में फेल हो गइले? मारो बेटा, मारो। अरे हमर बाबू चिंता मत करो, मेहनत से तू पढ़ले बड़ा नु, अगला साल फिर पास हो जइबो। ई सब होत जात रहेला। आओ आओ हमर बाबू, हमर आओ। ब्रेकिंग न्यूज, रिक्शे वाले का बेटा बना आईएएस। रे एगो रिक्शा चालक के बेटा आईएएस बन गइला, तोरा पर इतना खर्चा कोई नहीं है, तू फेल हो गइलो। मम्मी जी हई देखी, हई 4000 के साड़ी खरीदनी है, आई 6000 के, आ सबसे महंगा हई देखी 10000 के साड़ी ले ले बनी। माँ जब देखो तब महंगे साड़ी लेवली, कबो सस्ता साड़ी ना लेवली। एको बार ना सोचली कि हमनी गरीब बनी सन कहाँ से पैसा आई। अच्छा तो वो लोगी तब बियाह के समय में हमरा बाबूजी से महंगे महंगे सामान मांगले रहनी लोगी। ई सोचनी लो कि हमर बाबूजी गरीब बारन त कहाँ से दिहन। ई तो बदला लेती है। घर में कुंवार लड़का बैठल बा, आई लोग के बियाह शादी के चिंते नहीं थे। कमाए धमाए के ठीके ना आ क दो बियाह। राउर पत्नी ना गरीबी में भी रुआ साथ रह सकेले, परेशानी में भी साथ रह सकेले, दुख दर्द में भी साथ रह सकेले, लेकिन लड़ला बिना कबो ना रह सकेले। जब देखो तो हम बुराई करी ना रहुआ। देख लो अभी लड़े लागल। भाभी हई रहुआ घर में इतना मच्छर कहाँ से आ गइल बा? सुनले रहनी कि ऊंच पर मच्छर ना पहुँचेला, आई 7 मंजिला पे कहाँ से मच्छर पहुँच गई? लिफ्ट से। जब हाथी आ जाता तो मच्छर तो भला हल्के होला, वो तो उड़ियो के आ सकेला। हमरा प्यार के कीमत तो तोरा पते नहीं खे, पाता रही तो इतना भाव ना खोती। भाग मनाओ, जहिए ले पाता नहीं खे लौकतारी, जहिए पाता लगी तहिए बेच के हम अस्थिर हो जाए। जब कमैबो धमैबो ना तो तार खर्चा कैसे चली? ओकर टेंशन नहीं खे नानी, हमर बाबूजी इतना पैसा कमैले बरन कि हमर काम चल जाई। तहार बाबूजी तो कमा के धैले बरवन तो तहार खर्चा चल जाई, आ तहार बाल बच्चा पर होई से तो के खर्चा चलाई? हमार बाल बच्चा हमरे नियनी काममा होई लोग नु तो मार के टंगरी तोड़ देम। अब चल हम तोरा के मार के गोड़ हाथ तोड़त नहीं।